थोड़ा तिरिया तो। या, चाय ठेला तइसे घुसर जाबे, सूट ले पी के निकल जाबे गुट ले। हमन हान पानी ल तियाग के भिनसरहे लगे में अड़े हन, आय ओड़ल दे हन, 4 घंटा हो गए। अउ तैं थोकन तिरियात भाई कहत हस, अभी आवत हस तेन ह। हाँ, त कुछु त नहीं कहत हँव, चिल्लात काबर हस? एक तो यूरिया, राखड़, पोटास कुछु ह मिलत नहीं हे, लटपट म मिलत हे। अउ तैं ह आके ददाय परत हस, हम कब के खड़े हन, तेला हटावत हस। आज चुपचाप लाइन म खड़े रह, यही ती, समझे? अरे, तुमन काबर काँव कचर होथव गा? ये सब काँव कचर तो तोरे सेती होवत हे गा। एक झन आदमी के पर्ची ल तैं 17 घंटा लगावत हस, आराम से देवत हस। हमला बाँटन देते गद्दी ल छोड़। अब बता गा, हेरबो, लेगबो, कइसे जी? हाँ। साले ल आखिरी म देबे, बहुत बोलत हे। 3 घंटा ल घाम म खड़े रही, टोटा नरी सुखा जाही ना, तब पता चलही। टप टप बाँटतिस तेन हमरे में अउ आके कचर कचर करत हे। अब ले 10 ठो पर्ची ह बँटा गे रहितिस। चेतन साहू। ए दे देख, मोर पारी आगे। ददा, ए कइसे यार, हमर ले पाछू आइस तेन ह, हमर ले आगू झोंकाय ल चल दिस, हमन ह चुक्कुल पर जाबो का? कइसे बाँटथस तैं गा? हम बिहनिया खड़े खड़े दरर गेन, ओ हमर ले पाछू आइस तेला त फट ले दे देस। तुमन मोर तीर फालतू बात मत करा, मोला अपन काम करन देवा। साहब, तोर सोसाइटी खुले नइ रही, ततका बेर के हम दो कका भतीजा खड़े हन, लाइन म खड़े खड़े दरर गेन, ओ अभी आइस तेला टप ले दे देते हैं। अरे भई, ओखर पर्ची ह कल के जमा रहिस हे, तेखर सेती ओला जल्दी मिल गे। लाइन से तो देवत हँव भैया, सबे लगा, चला जावा लाइन म लगा। अइसने रहिथे तुँहर चोचला सब। सरकारी काम हे ना। या, तैं ती कहाँ थस, अपन जगह म जा ना। धन्नू। ओ दे भैया, मोर नाव आगे, बिचारा ल फोकट के गारी दत रहे हन। पिता के नाम सोनलाल। आत हँव, आत हँव। मोर नाव हे धन्नू, तोर ददा के सोनलाल नहीं ना हे, मोर ददा के सोनलाल ना हे, बुलात हे मोला, ओ दे जात हँव। जा ना तो भैया। ए, रुक तो। ए, का अत्याचार होवत हे? पीछू के मन ला पहिली देवत हे। ये सब हरापत्ती कमा ले ना। अइसे, मतलब रिश्वत खावत हे? अब नहीं सहिबो, सबला लूट के रहिबो। चला गा। सबला धरा गा, जल्दी धरा गा। अरे, कइसे करथस सरकारी खाद हे? अरे, ओकर बात ला झन सुनो, तुमन धरा। अउ रहत ले तुम कइसे लेग जा? खुद पता हे, तुमन धरा, धरा, धरा। ये निपोर तुमन सब यूरिया राखड़ ला लेगत, मोर नौकरी का होही? साले तोरे के प्यास नहीं सब यूरिया 500 बेचवा। मोर निपोर के कमी। ए दादा, कनिहा टूट गे रे।